प्रभु धोली ध्वजा फरुकाई करूं। मारो सांवरियो गिरधारी, बण्यो पचरंग भेषधारी। मारो सांवरियो बनवारी, बण्यो पचरंग भेषधारी। मैंने कहा ये भजन मैंने माता बहनों के लिए गाया है, क्योंकि माता बहनों ने भजन ठा भाई तो म्हारा हाथे आप भी गाओला। तो सभी माताएं बहनें एक लाइन मेरे साथ में गाएंगी सब। अरे जोनिया नी लायो बाबो, मोड़िया नी लायो। भक्ति करवा में कोई शर्म री बात नी है। अतरी हारी माताएं बहनें बैठी है और बावसियों रा भजन गावणा है। कोई ब्याव रा गीत गावा रो केवे तो पूरो गाम गजवे है। और बावसी रा भजन किया वजे यूं घूंघटा ताण कीकर हाली। सभी लोगों ने निवेदन करूंला, एक लाइन शंकर भगवान रे नाम रे गा लोला तो आपको भी बेड़ो पार वे जाएला। सभी लोग गाएं। जोनिया नी लायो बाबो, मोड़िया नी लायो वो। भूतों वाली टोली बाबो परणवा ने आयो। ए आज मारा भोले बाबा भोंग घणी पीदी ओ। बोले दूधेश्वर महादेव की जय। हर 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 महादेव। ए हाँ, ए मकोड़ा नी लायो बाबो, पताशा नी लायो वो। माताएं बहनों ने गा लिया, अब हमारे भाइयों को, हमारे वडील बुजुर्ग जो बैठा पोतिया वाला, मैं निवेदन करूं, आज तो देखिए संख्या माता बहनों री ज्यादा है और बागोड़ा में शंकर भगवान री मैं गाई ने प्रस्तुति दे रही हूँ। थोड़ो बहुत आप लोग भी गा लो तो मने लागेला कि हाँ, सभी लोग बिल्कुल भजन में समझ में आवे रियो है। ए मकोड़ा नी लायो बाबो, पताशा नी लायो वो। ए अटे बावजी बैठा है, वणों रा ई कानों में नी हुणीजे। हैं? अतरी भव्य थी भव्य प्राण प्रतिष्ठा महोत्सव और अणमें आपो बिल्कुल यूं लागे जाणे 4-5 दिन थी रोटी नी खादी ने यूं आवाज आवे रियो है। मैं निवेदन करतू, मैं तो बागोड़ा में पहली बार आई हूँ, ठीक है, मैं तो माइक में गावे रिया हूँ, लेकिन आप अतरा हांग भेळा वेने गाओला तो आवाज कम नी पड़ेला, वा पक्की बात है। मैं निवेदन करती हूँ, बिल्कुल आपरो आशीर्वाद मने मिल जावेला, सभी लोग गाएगा। आज मारा भोले बाबा भोंग घणी पीदी ओ। ए टाबरिया रो आवाज आवे रियो है। देखिए, भक्ति माता बहने से सीखिए, माता बहने कितना सुर में गाती है। माताएं बहनें घर में भी चिल्लाती है ना तो पांच गलियों तक आवाज सुनाई देती है। माताएं बहनें, आज मारा भोले बाबा भोंग घणी पीदी ओ। भोंग रा नशा बाबा परणवा ने आयो वो। बोले दूधेश्वर महादेव की। जाए। मने यूं के बागोड़ा में कोई रिवाज नी वेला भजनों में नाचवा रो, लेकिन बावजी रा भजन में अगर नाच ने आनंद नी लो नी, तो कलाकारों ने भी आनंद नी आवे। ठीक है ना बावजी? मारे तो जोग भारती जी नाच नाच ने गाए, अणों ने देखिन मोने अतरो आनंद आवे। तो मैं निवेदन करती हूँ, एक बार भगत रे वास्ते जोरदार ताली बजा दीजिए सभी लोग। ए भरियो नी लायो बाबो, पड़ला नी लायो गो। ए भाटोड़े छितरे बाबो परणवा ने आयो गो। ए आज मारे, आज मारे, आज मारे शंकर बाबा भोंग घणी पीठियो। जय जय हो। क्या बात है। बजाओ जोरदार ताली। वा रे वा रे मौज। ए हाँ, ए ढोलिया नी लायो बाबो।